लोग बकरी चरावत रहन रोडे पर। लागत कि उनकर बापे के रोड ओ तरह ई बकरी रोडे पर बांध देते रहन लोग। कचरा आ गई एकदम पचौनी फेंक दिली और हम लोग डर लगे नु। हमर माई बकरी देले रह के पूछी अभी आई त पार्टी एगो हमरो के दे दिए कुल रौरे काटी से अब का भी आई अब तो रोड पे पचौने फेंक दी हला सब का भी आई रे तोरा के कहत रहनी तोरा के ए जी जा तनी सरसों का बर्तन ले जाई कामने नतिया के मुंह तला कौन दुकान में रह ओकर का मर्डर ना कर देन त फेंक मर्डर का करबे सरसों का बर्तन देखत तनी के पे चिल्लातिया अब बांध देनी रोड पर दुधिया चोरी आ देखत तनी के ऐसा ना पचौनी फेंक देले एक बोटराते नहीं के छोड़ के आ गई है तो तबो के तोरा बताइनी है हां तोरे चलते मुआ लिया तो पचौनिया का होय पचौनिया का होई तर माई कहत रहनो के पाहुन बियाई ते एगो दे दे में ए बेटिया बियाई ते एगो खोसिवा चाहे पठिया दे दिया तो का कहला कि पचौनिया ले लेके दे दिया कि तोर माई खाइए पेटवा अपन भर ली ठीक बा पचौनिया का होई बकरी का खड़ा रे जान चल टट तो पिछना के ई हमरा लागत न के घिनो ये फूक लइका हरियर गाड़ी उतना दूर पर लौकत रहिया हमरा उहे बुझात लक उहे रहला ऊपर ये आग लगा दिन तो पैर से बात कर चलिए मेरा चलिए माईयो को फोन करके बुलाए टेंशन होले के पचौनिया तने छिटा गेल के बकरी बेचारी गइल से लिगल चल आओ जल्दी आओ पचौनिया रे पचौनिया हमार माई मांगे रे बकरी ले कैसे गए बकरिया पचौनी फेंका रे बुढ़ी कैसे ते कदल है आ रोडा कहां सही रोडा बाबू के होता है हमरा बाबू के ना हाथ तर बाबू जी प्रधान बनल रहा तो हमरे चकोड़ा में फेंकइले रहन ठीक बा ना एकरा मतलब रोडा में चलाओ गाड़ी हिसाब से ठीक बा ना आदर लोकल है तो ब्रेक फेल हो गेला तो हम क्या करी ब्रेक फेल हो तो ब्रेक बैग लगा तारा हमर माई के बकरी दिया रे एगो बच्चा मांगले रे अब कहां से जा 600 रुपया ले सुन 600 से बात करते रहे अबे परसों चिकाई रहना तो छलुओ बोका के आ वो पाठी के मांगत रहे आ बकरी के पूरा मोय गोला के मिला के 6000 रुपया देते रहे तो हम ना देने कनी के 9000 से रुपया कम लेने अब 600 रुपया दिखावत रहे 600 रुपया देतो रहे उहो ना दन जा जौन ची करे तो जान मार देबा कौन के 1 लाख रुपया ले लियो तो तू लावत जीबा मार 50 बता ले तेरा माई के दी हम कह रहली है थाना पर माने बढ़िया में घर के बाहर तो दबा देबो दबा तनी दबा देबो रोडे पर चलइबो तू कम बहस न किरा संगे थूक के देबे गड़िया के में किरा संगे से फूक दो तो फूक दे आग लगा दे छोड़ दे प्लास्टिक हटू काहे गड़िया पर कतरू गड़े सुन मेहरारू रोता नहीं हम से बोला अपन घर के कहू बोला हमारे से बतियावा ना तोरा से का बति लड़ गबे हमर से लड़बे हमर से गाड़ी चलाता पी के चलाता गाड़ी पी अपन कहीं का बंटी पर मार के चलते रे केवान है केवान नहीं यकर घिना ये पोगल लेकर रहता तो मट्टी धड़ाक संगे दंतवा निकल जाती मार देबे ते हमर के ना दबा मार के दिखावा हट ना रे हट ना तू छुप के देखलावा तू गड़िया पका तू राम गड़िया के समर ले रे देखा कौन हम 50 गड़िया पका करतो गड़िया छू मत हट देखा यही में 55 सर्कल बनू है यही में मारले बास देखे ही चक समर ले बकरिया अपना पेटो ले ओकरा के बाड़ी के अपने सास को हम का जवाब दे कि बकरिया मत रो तेरा माई के का जवाब दे कि बकरी पचौनी फेंक देला 600 रुपया ले लियो जा मत रो जा जा अभी देखो अभी मेहरारू रोवेला तो हमें करेजा हिल जाला मार दे के मुंह से भौंस जी पेटवा पे अरे देते के पैसा उहे ढेर बा काल में पोड़वा कोई वो तरी वही चलते देते बकरिया भी आइल की ना रे हट रे बकरी अब का 2 महीना बाद में लियाते रही अब को से निकल ता हां जा दूसरा बकरी खरीद ससुर भले चिकवा कहत रह दे देला तो कुछ पैसा हो गए रही ससुरारी के बकर ले सना बजे तोरा ई ना बुझल रे त नासा में चलावत रे अब ब्रेक फेल हो गेला तो हम क्या करना रे टोटल अब ओखा लागत नहीं ठीक है चलावत रे बकरिया केना जवानी में आग लग जा बहुत अधिकारी कर देले बहुत काफी अधिकारी कर देले का कोई गाड़ी रखल बा त हिसाब से चलावल कर और बता तुम पहले हिसाब से चलाओ का दोसर का तो जगह पर है ना तब ले केतना लाठी बाज गिर मार डंडा लेके मार तनी वर ना पीऊ के बताई ले लाठी रे बढ़िया बकरी के पचौनी फेंक ले तोरे बड़ा पचौनी फेंक ले लाठी रे लाठी कर गाड़ी चले दे तू जानत के मन पटक दे का के और करबे तू पटक दे करबे रे पटक दे बोल करबे री हे हट ना मार फाड़ जे चौंडिया पे छट एगो मुआई जैसे मैं बकरी पचौनी निकल बस इनको पचौनी निकाल हवा से निकली बढ़िया
खब से न तोरे लाख से ना लुकल रे बकरी बहन रही त हां हम देखली हां ब्रेक फेल हो गेल पी के त चलत रे का देखियो यो का लागत नहीं हां तो पी के ड्राइवर के कमे कोन बरे दिन भर 300 कमे 200 मार के उलट जे से मेहरारू घर जीबे ते मेहरारू माई मार के लातर तब पकनी हार निकाल दे स हम जाते हैं बकरिया के तले देख जो बच्चा वाला जन खचिया बनाओ एमे बटोर ले बकरिया के जो तो पचौनिया बटोर के ओकर का कर अरे पचौनिया बटोर के का करबे अब बोला के चिका के दे जौन होई तौन होई का करके बा अब केस मुकदमा होई जौन त एकरा पर करवाओ हां जा कौन सी करवावे तो करवा छोड़ा ना अपना बकरी के जान के बदल जा ले ले खूटा ले जाओ आवत रो मारे तुमने लड़ जीबे लड़ ना देखिए हां तोरा ई नहीं बुद्धि की रोड पे आवतानी जातानी तबे एते त केहू के लोग लइका बैठले त कचार के चल जीबे ऐसे रोड काहे खातिर माने गाड़ी ले ले आदमी या बकरा जीव जंत कीड़े तोरा लोग था रोड काहे खातिर बनेला गाड़िए न चले सकी ओ आदमी ने चली कहां से आदमी के बकरी गाहां बांधल बे तन चढ़ के रोड पे त कचार देबे तो रोड पर ओकर के देखल जाला नु देखभाल नु करल जाला तोरे बरा अगर भइले त ना तो समझ में आ जे 600 रुपया देखल बड़ा आखी देखो त 600 रुपया हम चल जन तो करतर बहुत बढ़िया करतर आ घरवा ते निकल चलब आ तब पता चल जाई साज में तोर गाड़ियो टंगा जी आते हम तोर पूरा खानदान देख लिए हां कोवलो चीज होई त तोरे के लगाई हमारा का लगाइबे हमरा के काहे ना लगा लिए चल ठीक है लगा लिए जा कौन ती करे कोई कह लिया एबार मुखिया जी के ना जाकर ओरा केस करम नु तब देख लब अरे हम एबार देखो कर पाही ना लगा दे एबार तना मारे करी के पूरा करे कर बाप आज के बात अगर हमनी के दुआरे आ गइल तो देखिए का पाही लगाई ई बताई माई सुनी तो ओकर दिल पे का बीती बताई बूढ़ माई हमारा बताई अटैक पड़ जाई तो रोको सुनना ते साफ कह दे कि बटैया दिए गेल छोड़ झूठ बोला अब का चल दूसर बकरी झूठ बोला अरे हम अपन करिया की बियाई तो कर्म से दिया जी चल आज मुखिया जी के द्वार पे पचौनी फेंक दस हम का करी बताओ उल्टा सीधा ई लोग गाड़ी चलाओ तो एही ना तो जो रोज पूरा कहिए कि मुखिया जी प्रधान जी कचार दिला पूरा हां अब पूरा चचा से कचार दिले बा ठीक बा पूरा रोई है हम एकदम पूरा बात बता दे कितना बकरी के खेले ने देखी इतना खून गिरल बा इतना खून गिरल बा लाल एक बच्चा के ना 4 गो बच्चा के ना ओकरा में से निचोड़ाई या 4 गो बच्चा के चीज ओकर से लियाई पैसा चल निकल चल रे चल अब रोला से लौट जाई का चल फेंक दल पचौनी फेंक दल आगे बना जो तो ओकर पचौनी चल रे करी अगर हो गइल कह जाई ना आगे बना होता तो आखिए पे होता वे नतिए बना जाता आखिए बना मन तो करे पूरा चाप दिकर घंटी के मर जो सफाई के हाल में नमस्कार प्रणाम हम राधा श्रीवास्तव सब भोजपुरिया समाज के ताहे दिल से गोड़ छू के गोड़ लागतनी आ जौन वीडियो में गलती सही भइल माफ करब जा आ कैसे कइल जाला कैसे ना कइल जाला कैसे गाड़ी चलावल जाला कैसे ना चलावल जाला हमर बानी यहाँ के कहम गर्जीवन और बाकी पचौनिया का करके बना के फेंक देवे के देखी बकरी मर गइला कहतनी पचौनिया बनावे के की का करे के चलिए ठीक बा हम आगे हमारे से कोनो गलती से भेल तो माफ करब जा हमारा एंटरटेनमेंट के लाइक सब्सक्राइब करी जा बाकी यहाँ के बताई गर्जीवन है हमार प्रणाम करतनी भैया गोड़ छुके गोड़ लेते तमाम भोजपुरिया श्रोता समाज करो लोग छोटका बेटा खेसारी टू भैया जैसे प्यार दोस्त बच्चा तरछा पर टीम पर बोलने ही तरह हमारा चैनल रही एंटरटेनमेंट बने रखा जा कहे का मतलब भैया और बताओ का मतलब बा ये वीडियो बनाओ का मतलब बस एक ही चीज़ बकर वो सबके एगो छोटा सा नॉलेज खातिर छोटा सा एगो बात खातिर हमारा इतना देर तक वीडियो वो सबके देखावे के पड़ल है कहे का मतलब देखी गाड़ी घोड़ा अगर बा ती ना सोचे चाहिए कि ना हम गाड़ी बनी तो आदमी चाहे जीवा जंतु कीड़ा मकोड़ा है ये तरह का कबो भावना दिमाग में ना रखे चाहिए गाड़ी अगर चलाओ तो पी के खा के कुछ ना चलाओ चाहिए कहे का मतलब हमारा सीधा सीधा साफ सुथरा जवाब बाकी अगर अपना चीज़ के अगर अपन समझे तो दूसरों चीज़ के अपन अगर समझब तो आज बकरी के पचौनी ना निकल रही तो ना बकरी मुँह रही आ ना दुख दलिदर में आदमी पढ़ बताइए केस फौजदारी है थाना में हो तो एगो 500-600 के बकरी खातिर कितना रुपया पैसा जियान हुई हमारो जियान हुई जे कचर ले बकरो जियान हुई नहीं खे कि ना पैसा वाला तो बच जाए ऐसा बात नहीं खे बचियो जाए तो कुछ तो पैसा ओकर जियान होके करे ऐसा बात नहीं के तो हम ही कहम कि प्यार मोहब्बत में सब कुछ जायज़ होला आ सब कुछ सही होला तो प्यार मोहब्बत से रहे के मिल मिलाप कर रहे के एक जगह रहे के बा तो घिनैया फूक लड़का है सब छोड़ देने केस मुकदमा ना कहीं है तो वह सब भी ये तरीके का मैटर होके तो वह सब आपस में बैठ के समझौता करी 2-4 रुपये इन्होंने दे लेन देन कोई के समझौता खत्म कर दीजिए थाना थुनी पर देते हैं अपने घर ही सब मामला सलट के आ काम गिरा दीजिए अपन घर के बाबा दादा होकस के 2-4 दिन के बैठा के कहीं गलती कैले बेहतर कैले बा अब मर गए तो वापिस आवेला नहीं पचौनी छिटा गए तो बोटरा को लाद में जाए वाला नहीं हम तो ये कहम भैया कि सपना सपने रहेला सपना से अधूरा कोनो काम ना होला आ काम हो जाला तो कोनो काम बेकार भी ना होला तो कहे के मतलब ये बा भैया और सब खूब प्यार दुरा से छत्र छा बन कब जा आ देखबे कहीं कौन तरीका से बजनी है कौन तरीका से लड़नी है तो सब ये तरीका के ना करम अगर ये तरीका घटना घटत रुआ साथे तो बा बैठ के समझ लिया आप उसमें थाना बजे 10 तो नुकसान हुई
कहीं जाए तो 10 रुपये नुकसान है, समय का नुकसान हुई। तो हम ई ना चाह भरपूर इंटरटेनमेंट कॉमेडी वीडियो बस रउआ सबके कोनो में हकीकत चीज नहीं है। रउआ सबके समझाओ के रउआ सबके दिखाओ के रउआ सबके इंटरटेनमेंट खातिर हम वीडियो बनले बानी। ई ड्राइवर पर वीडियो बा, रउआ सब खूब प्यार दुला से अच्छा अच्छा बना जा। और हमारा टीम से ज़्यादा से भी तकलीफ दिक्कत भइल है और कोनो भी वीडियो के माध्यम से भइल तो रउआ सब अपन नाती पता बेटा समझ के माफ करम। जैसे 3 बजे फिर अगले वीडियो में जय जवान जय किसान भोजपुरी में 10 किसान कोना कोना पहुंचाओगा तन की भोजपुरी जम प्रणाम नमस्कार हर हर महादेव। एक्शन। देख ले रोड बार हम कहिला तोरा बार कहिला रोड पर मत भराओ त ना जी बांध दी हरियर दूब बिया फेंक दल पचौनी ना हो गेल। देख भैया हंसतिया जानते रह सरसों कबार तो रही है ना तो भीतरिए ना हम देखने के चिला तेमे में तोर रोज कहे कि घरे बांध के भूसा खिया आ भूसा से पटने के बाद तो मुरही थोड़ा देखा ये हसिएला तो कहीं ए भैया मुरही आ गेला मुहा में बताओ हमार से लगा जानते रे पूरा हम तो सरसों में ना नोचे तो सरसों गया खाती तो हम कहने कि ये भाई मैं पे का कर आते कहो के रोड पे बांध तू चल ली तो हमें ऐसे बांधी रोड पर अब ऐसा कच्चा चढ़ा गेल है ना कि पूरा पचौनी छिटा गेल। हम कैसे बोट रही बताओ ठीक है बोटराते ने उठाओ दे सर अच्छा लग जाता रहते रुका होटल बड़ा जे कट पचौनी हम तो कहते कि पाइप लगा के धोई के बना दे जे चल अरे भूखे बन जाता एक्शन। कि जानी जाई है रे घी नहीं आया पहले ही मजाक करता कल बेटा भैया देखा तेरा साला इतना गरीबी चल रही है साला समियाना में